चलो भाई फाइनली अब अपन अपन कुर्सी के पेटी बांध ललो, काहे से कि भाई बॉस के आगमन हो गई बा। ई आगमन ऐसा बनू कि भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचा दी। तार लोग के पता हो कि पिछला 4 साल से पवन सिंह के दबदबा बनल बा। अभी हम वीडियो ए से ना बनावत रहनी भैया कि पवन सिंह के अनाउंसमेंट के कोनो भरोसा रहत नहीं है। अनाउंसमेंट हो जाता ओकरा बाद कई दिन बाद जौन बाकी गाना होता, लेकिन फाइनली ये बार पवन सिंह के गाना के पोस्टर आ गई बा। आ जौना के बारे में हम तरह से बात करे वाला बनी। सुबेरे से पवन सिंह के टीम के द्वारा कहल जात रहा कि भैया गाना आएगा, आज गाना आएगा कल। फाइनली जौन बाकी अपना बात पर खरा उतरल बालो। अब पवन सिंह के फैंस लोग तक गुस्सा गए लो भाई, दोसर लोग बावे चिड़ाओ तो भाई पवन सिंह के एरा खत्म हो गई। मैंने पवन सिंह के जमाना गई, अब पवन सिंह कुछ नहीं कर सकते हैं। बाबू आपके पापा आए हैं, ठीक है, इंतजार कीजिए आप। अब हम का कहीं छोड़ा, जौन जौन कहता तौन कहता भाई पवन सिंह वो है ना, कभी भी आएंगे अकेले सबको, समझ रहे हो ना हम क्या बोल रहे हैं, करके जाएंगे, ठीक है। पवन सिंह वो है, तो आप लोग ये मत बात कीजिए कि पवन सिंह का एरा खत्म हो गया। खैर इसके लिए कुछ कभी और वीडियो बनाएंगे, आप पूरा भरपूर समझ रहे हैं ना। आप पोस्टर देख लीजिए, आप लोग पोस्टर फाइनली आ गया है। थोड़ा सा टाइम लग गया क्योंकि प्रैक्टिकल बना रहे थे हम, ठीक है। गाना का नाम है दिलवा ले जा रुमाल में। गाना के नाम बाबे दिलवा ले जा रुमाल में। अब पवन सिंह के पहला बार हमें लगा था कि ऐसा का गाना कहीं लव वाला ये साल आवता, ठीक बा। पिछला साल भी लव वाला ऐसा गाना नहीं रहे, भले पवन सिंह के दबदबा रहल बा, लेकिन ये गाना कुछ स्पेशल होके वाला बा, पवन सिंह के दिल के करीब बा। कैसे कि भैया लाइव आके पवन सिंह बतैले लगन तार लोग के पता हुई, ठीक बा। अब फाइनली पोस्टर आ गई। अब बात कर जाओ गाना में गईले के बाद, अकेले पावर स्टार पवन सिंह गईले बा। गाना आई SSB रिकॉर्ड से। काल सुबेरे 9:45 पर गाना रिलीज हुई। अब बात कर जाओ कि के लिखले बा, तो ये लिखले बा निक्की निहाल। निक्की निहाल के तरह लोग पता हो कि लव सब में ज्यादा रहेलन, माने लव सब लिरिक्स में ज्यादा रहेलन, ठीक बा। दोसर कुछ मत समझ लो, तो निक्की निहाल के जौन बाकी लिरिक्स बा। इनमें बात कर जाओ संगीत के, तो ऑल टाइम फेवरेट प्रियांशु सिंह। प्रियांशु सिंह सुबह से कह रहा बा कि भैया गाना जौन बा कि गाना के पोस्टर SSB रिकॉर्ड से पवन सिंह के आवत, ठीक बा। तो ये पारी जौन बा कि बवाल मचे वाला बा। पावर स्टार पवन सिंह एक जना नया केहू है प्रिया रघुवंशी के साथे पवन सिंह कैले बड़न, ठीक बा। तो लोग पता है, देखो पवन सिंह के प्रोजेक्ट ढेर भइल बा, ठीक बा। अब पवन सिंह छुछुर लेखा गाना रिलीज ना करेलन भैया। पवन सिंह टाइमिंग से अच्छा गाना अच्छा समय पर लेके आवलन, ठीक बा। तो तनिया सा पवन सिंह के इंतजार करे के भले फैंस लोग गुस्सा हो जाला, काहे से कुछ बड़ा सन पालतू ओकनी के ज्यादा बोले लगे सन, वही से दिक्कत हो जाला। बाकी जौन बाकी पवन सिंह के गाना दिलवा ले जा रुमाल में, दिलवा देखल जाला कितना लोग के लेके जाई, लेकिन भाई धमाल तो मचावल बा। तू लोग का कमेंट बॉक्स में जरूर देख लो, वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खाती।